खुशी रह बेटा, खुशी रह। मैं तो पाँव कहाँ परत रहेंव सर, मैं ते पेला उठात रहेंव, टुरा फेंक दे रहिस एती। पहली बार मोर इज्जत करत कहत हे रे, एक झन टुरा हे रे, साले, वो साले धोखा दे दिस। अरे लुकस, कइसे ड्रेस पहिर के कइसे नइ आस रे? कांच के सूखे रहे सर, पानी गिरिस तहान उकचा गे। अच्छा, काली काबर पढ़े नइ आय रहेस? गोड़ लागे रहिस सर, तब गोड़ पिरात रहिस। कति जन लागे हे रे तोला? मोर नइ लागे रहिस सर, मोर छोटे भाई के लागे रहिस हे, देकर। ओकर लागे रहिस त तोर काय पीरा होवत रहिस बे? आजकल दूसर के देख के पीरा होथे सर। अरे छोटू, ते काला नइ पढ़े लागे बे बड़े स्कूल में? ते अभी आड़ी बाड़ी में जाय कर। बहुत शौक लागथे सर। नानचन हस, तोला काय शौक लागथे बे? बड़े स्कूल के सर। एक से एक कॉमेडियन हे रे मोर स्कूल में, तभे मोला गधा मास्टर कहिथे। अरे लुकेश, तोला फीस बर पैसा मंगाय रहेंव, लाय हस रे? सर, पापा 32 तारीख के लाहूँ किहिस। हाँ? 32 तारीख। चुप। साले 32 तारीख कभू आथे? साले चुतिया बनाथे। ते खुदे चुतिया सर, तो चुतिया बना का जरूरत? हेलो, नमस्कार। ये सर, लइका मन ला पढ़ावत हंव। बहुत होशियार हे सर लइका मन। एक सवाल पूछ के दू सवाल के जवाब देथे। वइसने मेहनत से पढ़ाथंव ना मैं, कोई कमी नइ रखंव, दिन रात एक कर देथंव, आगी लगा देथंव। ले सर, त थोड़ा बाद में मैं लगाहूँ, अभी थोड़ा पढ़ाई चलत हे। आओ। अरे तोतरा, एके क्लास में ते के साल ले पढ़बे बे? 5 साल हो गे तोला। ए साल तोला छुट्टी करहूँ, बता देंव, पास नइ होबे ते। सर, मैं बोले भालू ना, त ताले पड़हूँ ताले। अउ सुखल दऊ बोले भालू, त अउ बोले ताले पड़हूँ। हाँ, हमर बाबू कहिथे। सर, मैं तोर ले जादा होशियार हंव। तोला तो गांव भर में पूरा गधा मास्टर कहिथे, गधा मास्टर। हाँ। एती आ साले, जबान लड़ाथस। अरे दुर्गेश, त ये बता कि हमर देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कोन हरे, बता। फेर गा, पीछे गा, अउ ये ह अपने सवाल ला बताथे, अपने उत्तर देथे। नरेंद्र मोदी सर, नरेंद्र मोदी। ठीक बेटा, ठीक। अच्छा, थाना कहाँ पड़थे रे, बता तो, हमर गाँव के। ओला कोन नी जानही सर, बखरी में बोथे तेमन बखरी में बनाथे थाना, अउ खेत में साग सब्जी बोथे तेमन खेत में बनाथे थाना ला। ये अंते तंते जवाब देता है। अच्छा रामलाल, त ये बता कि खजरी लाल कोन हरे? खजरी लाल नो रे सर, केजरीवाल हरे दिल्ली के मुख्यमंत्री। जानत हंव बे, मैं मजाक करत रहेंव, तोला राहत जानथे कि नहीं जाने कहिके। अच्छा ये बता दुर्गेश, हमर गाँव के मुख्यमंत्री कोन हरे रे? हत रे गधा मास्टर, साले अतको नी जाने रे, मुही ल बताए लागही साले गधा ल। गांव मुख्यमंत्री नी हो सर, सरपंच होथे। ते एकरे सेती तोला सब झन गधा मास्टर कहिथे, ते काबर हे? जानत रहेंव बे, मैं तो जान सुन के मजाक करत रहेंव। तुमन ला अच्छा होशियार बनही कहिके जान सुन के उल्टा पुल्टा सवाल करत हंव, समझे? तभे तुमन ला छोटे लइका ले बड़े स्कूल में काबर लाने हंव? काकर से ना हे बता तो। हमर मन से नहीं आए हो, पीछू पीछू आए हो। ते बता। मैं नहीं ला हूँ, अपने पीछू पीछू आए। ते बता। काकर से नाराज? पीछू पीछू ए आए, पीछू पीछू कोई आए, पीछू पीछू पापा आए। चल जाओ, छोटे लइका छोड़ के आओ घर में, ओकर कोई काम नहीं है। 2 मिनट रुक, हमन आधा घंटा भेजा था। खुशी रह, खुशी रह नोनी। मैं सर, मैं पानी परत हंव, पैसा उठात रहेंव, 2 रुपया। हर बार धोखा, बार बार धोखा, ऐसा मेरे ही साथ क्यों होता है भाई? इज्जत मिला ही नहीं कि बेइज्जती होना पहले से चालू हो जाता है भाई। अब ते काला गिनत हे जो मुड़वा, तोर काय गंवाए हे, पेन गंवाए हे पैसा? मैं तोर पाँव परेंव सर, तोर इज्जत मन समझथंव। हाँ, मोरो इज्जत करने वाला हे गा। भले मुड़वा हे, का हो गया, लेकिन इज्जत तो करिस बेचारा। ले जाओ बेटा, छुट्टी, जाओ, जाओ, सब जाओ, छुट्टी आज। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं।